मूंखे तालीम हासिल करण दौरान काफ़ी प्रॉब्लम्स खे फेस करणो पियो हो। सो आउं ॻोठ में रहां थी, इन जे करे मूं सोचियो त मूंखे जिन ॾुखियाईनि खे मुंहुं ॾियणो पियो आहे त जेके मुंहिंजे ॻोठ जूं नियाणियूं आहिनि उन्हनि खे इन्हनि मुश्किलातुनि मां गुज़रणो न पवे। सो पंहिंजी मदद पाण तहत पंहिंजो स्कूल खोलियो, जंहिंमें मुंहिंजे ॻोठ वारनि जी, मुंहिंजे माउ पीउ जी, मुंहिंजे घर वारे जी मूंखे तमामु घणी सुठी सपोर्ट हुई। ऐं अल्हम्दुलिल्लाह उहो स्कूल 2003 खां जॾहिं असां स्टार्ट कयो हुयो ऐं हींअर 2026 हले थो, हुनखे न 23 साल गुज़री विया आहिनि। अलाह जो शुक्र आहे त उहो मुंहिंजो स्कूल तमामु घणो सुठो हली रहियो आहे हिन वक़्तु। ऐं जॾहिं असां 2003 में उहो स्कूल स्टार्ट कयो हो त मूंखे काफ़ी प्रॉब्लम्स खे फेस करणो पियो हो। एॾियूं ॾुखायूं आयूं हुयूं जिन खे मतिलबु के फेस करे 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 आउं थकिजी पई हुयसि। पर ईअं चवंदसि त आउं थकिजी पई हुयसि, पर मुंहिंजे घर वारे मूंखे थकिजणु कोन ॾिनो। उन्हनि जो जेको साथ हो हमेशह मूंसां गॾु रहियो। ऐं उन में तमामु घणियूं सर्दियूं आयूं, गर्मियूं आयूं, तमामु एतिरा चैलेंजिस आया। वणनि जी छांव में पट ते वेही करे मूं ॿारनि खे तालीम ॾिनी। ऐं अॼु अल्हम्दुलिल्लाह उन जॻह ते मुंहिंजो तमामु सुठो स्कूल ठही वियो आहे। ऐं मूंखे फ़ख़्रु आहे पंहिंजे पाण ते, मूंखे फ़ख़्रु आहे पंहिंजे पाण ते त मुंहिंजी जेका लाइफ आहे उहा अजाई कोन वई। ऐं उहा तालीम जी राह में मासूम नियाणियुनि खे, मासूम बचड़नि खे तालीम ॾेई करे मुंहिंजो जेको वक़्तु आहे उहो गुज़रियो आहे। ऐं जेकॾहिं हाणे मूंखे मौत बि अची वञे न त आउं सुरख़ुरू रहंदसि, आउं सुरख़ुरू हूंदसि। छो त मूंखे यकीन आहे त मुंहिंजी जेका लाइफ आहे उहा ज़ियान कोन थी आहे, मुंहिंजी लाइफ अजाई कोन वई आहे। सो अॼु औरत जे आलमी ॾींहं ते आउं मतिलबु कि दिलि सां हिकिड़ो ख़ुशीअ जो इज़हार कयां थी। मूंखे तालीम हासिल करण दौरान काफ़ी प्रॉब्लम्स खे फेस करणो पियो हो। सो आउं ॻोठ में रहां थी, इन जे करे मूं सोचियो त मूंखे जिन ॾुखियाईनि खे मुंहुं ॾियणो पियो आहे त जेके मुंहिंजे ॻोठ जूं नियाणियूं आहिनि उन्हनि खे इन्हनि मुश्किलातुनि मां गुज़रणो न पवे। सो पंहिंजी मदद पाण तहत पंहिंजो स्कूल खोलियो, जंहिंमें मुंहिंजे ॻोठ वारनि जी, मुंहिंजे माउ पीउ जी, मुंहिंजे घर वारे जी मूंखे तमामु घणी सुठी सपोर्ट हुई। ऐं अल्हम्दुलिल्लाह उहो स्कूल 2003 खां जॾहिं असां स्टार्ट कयो हुयो ऐं हींअर 2026 हले थो, हुनखे न 23 साल गुज़री विया आहिनि। अलाह जो शुक्र आहे त उहो मुंहिंजो स्कूल तमामु घणो सुठो हली रहियो आहे हिन वक़्तु। ऐं जॾहिं असां 2003 में उहो स्कूल स्टार्ट कयो हो त मूंखे काफ़ी प्रॉब्लम्स खे फेस करणो पियो हो। एॾियूं ॾुखायूं आयूं हुयूं जिन खे मतिलबु के फेस करे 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 आउं थकिजी पई हुयसि।